ঠিক অফ হয়ে এটা হচ্ছে কোন এটা হচ্ছে ট্রাফিক লাইট এটা কোন ট্রাফিক লাইট ଆଉ ଉପରେ ତାର କୋଉ ସିମ୍ବଲ ଅଛି ରେଡ୍ ସିମ୍ବଲ ଏ ମଝିରେ ତାର ୟେଲୋ ସିମ୍ବଲ ତାପରେ ଗ୍ରୀନ ସିମ୍ବଲ ये किए ट्रैफिक पुलिस ये होते हमर ट्रैफिक पुलिस हैला एटा होते हमर ट्रैफिक लाइट जानि पल्लो तापर एटा कोन करबा रेड मींस स्टॉप येलो मींस ready to go green means go जे ट्रैफिक लाइट विषय आमे ओकरा गीत जानिबा त हिंदी इंग्लिश ना राइम्स जानिबा twinkle twinkle traffic light